कुछ चुतिया बोल रहे हैं कि पवन सिंह सावन में मुर्गा खा रहे हैं, पवन सिंह ड्राइवर को गाली दे रहे हैं। तो हम एगो बात बता दी तोहनी से कि पवन सिंह के जब शो आइल बा भोजपुरिया बवाल, 2 महीना पहले शूट हो चुकल बा, ठीक बा, आ सावन में रिलीज भइल बा, ठीक बा। तेमे पवन सिंह के कोनो दोष नहीं खे। आ रहल बात गाड़ी देवे के, तो भोजपुरिया बवाल एगो ऐसा शो है कि जवन जे ओरिजिनल अपन जिंदगी में बा वैसन देखावल जाता। तो पवन सिंह के शुरू से ही कहा नाम रहे कि ना हम फेक हैं, ना हम फेक किसी के सामने रहना चाहते हैं, ठीक है, हम जो है वो है। ये बात सच है कि पवन सिंह ना फेक इंसान है, ना फेक जिंदगी उनको किसी का पसंद है, जो है ओरिजिनली में है, या तो खराब है या तो अच्छा है। हमारा तो ही समझ में नहीं आवत कि तोहनी के जिम्मे यारू कोनो काम धंधा नहीं है। एगो के यारू वीडियो देखले रही, कहता कि सब कोई उठता है तो भगवान का नाम लेता है, मगर पवन सिंह उठते हैं तो दारू पीते हैं। तो हम तोरा से बता दी कि जो पवन सिंह सुबह सुबह दरुइया बनावेलन, कहीं तोर माइया के पैक नानू बनावेली, तभी न ते तना पवन सिंह के बारे में जाना तरी। माई बतैले हुई के जान कि सुबह सुबह जाली पवन सिंह के पैक बनावे दारू के। तो बेटा उड़ा होता ने जतना आदमी बर्दाश्त करे, ठीक बा। तारा के छोड़ल काहे खाती बा तू जाना तारा, छोड़ल का बा। अब पवन सिंह छोटे छोटे नाली के किरण के जवाब दे चलस, अतना उनका भी फुर्सत के टाइम बा, अतना उनका भी फालतू टाइम बा कि अब रोड छाप के जवाब दे चलस। सुधार जैसन तुम्हारा पिताजी नहीं पीते हैं, तार बाबूजी ना पियलन, जेकरा दम पर तू कूदत रह, जेकर जाके अभी तू सोठत रह, उ ना पियलन, दूध पियलन है। तो बापो के बारे में तनिया के दू शब्द कभी बोल देवल कर कि बाप हमार का पियलन, बाप हमार का करलन। मतलब तो के सबन के नजर में वो लोग गिलवान पवन सिंह ना रे, कुछ भइल पवन सिंह, कुछ कोइलन पवन सिंह। अरे सलापनों से पवन सिंह से लगा ला संतनी मुनि कि हम का करत नहीं का बानी। भोजपुरिया बवाल जो अंशो बा ओरिजिनल जिंदगी के बारे में बतावल जाता, उनका जिंदगी में का बा, कैसे रहेलन, कैसे खालन, कैसे पियलन, ये सब शो में दिखावल जाता ओरिजिनलिटी। तोर बाबू लेके कम से कम फेक तो नहीं खन, जोन बड़न ओरिजिनल है ना बड़न। जा करके खाली अपन बाबू से पूछिए कि जहाँ तुमका तनिको पता चले लगे या पब्लिसिटी मिले वाला बा मुझे दौवल जालन, मगर वो पवन सिंह ना हवा। पवन सिंह जो है वो है करसन जोन करे के बाद जवाब ना आइए से। एगो कहानी बा कि हाथी चले बाजार तो कुत्ता भोके हजार, भोकसन जितना भोके के बाद जब हाथी अकेली घूम के जब सुनाव में लपेटी ना, तब लगभग लोग माई माई चिल्लाए।